بول سچے دربار کی جائے بھائی موبائل پیچھے کرنا پڑتا ہے بھائی بہت پاس پیچھے بھائی پیچھے کرنا ہے یار بھائی ہو گیا ہے یہاں سے نکلنے والا ہے وہ چل پیچھے نکل ہاں جی ہاں جی پہنچ گئے میں ڈال رہا ہوں بریکنگ بس شارٹ لگائے ہوئے لائیو کا مشکل سر موبائل سے کیسے لائیو کریں گے سر مشکل ہو جائے گا نا میرے لیے موبائل سے پی سی کیسے لائیو کریں گے سر مشکل ہے ریکارڈڈ بھیج دوں केशवाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः ऋषिकेशाय नमः केशवाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः जी जी सर बताइए प्रोदि दीक्षा मा प्रोदि दक्षिणाम दक्षिणाम श्रद्धा मा प्रोदि श्रद्धया सत्यमाप्यते मैं डीपीआर मैं डीपीआर से पूछता हूँ सर लाइव पर क्लिक करना डीपीआर अच्छा ठीक है मुझे भेजो लिंक आ रहा हूँ جگہ
तकलीफ कर आप सेवा नारे भी ले ले भाई बढ़िया रहे बढ़ते रहो आगे बढ़ते रहो जय माता दी जय माता दी सारे बोलो जय माता दी जय बढ़िया आगे बढ़िए बोल साचे दरबार की जय करो बोल साचे मैया मोरी मोरी